आज़माने में अमा मारी जो पंहिंजी ज़ाल खे मारी न असांजो कहिड़ो कमु ऐं तूं वरी दर दर ते वञी हिक हिक खे ॿुधाई आई ॾिने ज़ाल खे मारियो आहे ॾिने ज़ाल खे मारियो आहे ॾिने ज़ाल खे मारियो आहे। अरे बंद करी हा तकरीर कंहिंखे कोन चयो त इहो कूड़ो थो हणे पियो ॾिनो। हा मां चयो थमास कंहिंखे चयो त ॾिने ज़ाल खे मार ॾिने ज़ाल तूं छो थो माते। अरे अमा मां पाण ई सम्झां थो पियो त तूं वाकई चयो हूंदो हिक हिक जे दर खे हिक हिक खे ॿुधायो हूंदो। सदाईं तुंहिंजा मोचड़ा मुंहिंजे लाइ तयारु मोचड़नि जे लाइ तूं निभागा करे जाइजा मोचड़नि जे लाइ तयारु वहेलो खणी मारियो अथई जाॾे थो वञे ताॾे मुंहिंजे लाइ ढंढोरो खयूं थो अचे जाॾे थो वञे ताॾे मुंहिंजे लाइ ॻाल्हि खयूं थो अचे मां थी चवान पई धूड़ पइनि पंहिंजे बूथ में मारे पंहिंजी रन खे थो पियो हाणे इल्ज़ाम मूं ते थो पियो मिले त सही ॾिनो मूंखे रस्ते में धूड़ न विधीमांसि मथे में त मथे बि वञे मुंहिंजो नालो बि बचुल न आहे। चइबो त इहा ॻाल्हि आहे शहनाज़ होटल जे मालिक जी लूटरी आहे पोइ घबराई छो तूं तोखे को न को रस्तो शहनाज़ सां मिलण जो मिली पवंदो न रज़ाना पोइ ख़बर आहे शहनाज़ बि ॾाढी ठेली आहे पंहिंजनि अबनि ॾाढनि वांगुरु। सावल इश्क ऐं मोहबत माण्हू जा समूरा हठ ऐं वॾायूं ख़तमु करे छॾींदो आहे ही रोग ई अहिड़ो आहे मुंहिंजा दोस्त। कमदार नस्ल बि जहिड़ो तेड़ो असुल सिंधी नर बचो आहे नर बचो। हओ जवान हओ सो त कद ऐं बुत मां ई लॻे पियो। कमदार ॿुधो तम त हेल वली दादा वारे कुकड़ ते शर्त पियो रखी बरोबर सच ॿुधो अथई पर कमदार वली दादा वारो कुकड़ ते हेल कंध भर किरंदो कंध भर सवाल ई पैदा नथो थिए सघे। वली दादा रे पठे ते कमदार भी शर्त रखी अथई। वली दादा रे कुकड़ ते कमदार शर्त रखी आ कमदार जो वली दादा सां छा वियो समझी। मज़ार खान वॾे अरसे खां पोइ असांजे ॻोठ आयो आहे वरनि खां पोइ असीं कीअं यादि पिया आहियूंसि। हा तोखे ॼण का ख़बर ई कान्हे। अमी नाराज़ छो पिया थियो ॿुधायो बि खणी छा ॻाल्हि आहे। पर लॻे पियो त तव्हां असांखे एतिरो मान न पिया ॾियो न सिर्फ़ु एतिरो जो वॾड़नि जे शान शौकत ऐं रस्मनि रिवाजनि जो बि ख़्यालु न पिया कयो। सरकार मूं जो मक़सदु न सम्झो। मक़सदु चिटो आहे तव्हांखे ख़बर आहे त असांजे ख़ानदान में जेका बि छोकिरी हिकु दफ़ो कंहिंजे नाले थी त उहा उन ई नाले ते मरी खपी वेंदी। सरकार इहो त बिल्कुलु ग़लति आहे ज़ुल्म आहे। घटि में घटि मां त अहिड़ियुनि रवायतुनि जी पैरवी कोन कंदुसि। कमाल साईं अभी चवण छा था चाहियो। सरकार इहो ई त हिकु त शहनाज़ मूंखां उमिरि में नंढी आहे ऐं ॿियो शहनाज़ पढ़ियल लिखियल छोकिरी आहे संदसि मर्ज़ी ॼाणणु ज़रूरी आहे। कमाल तो लफ़्ज़ ज़बान में कढियो ॿियो को कढिया त। सरकार मुंहिंजो मक़सदु इनकार बिन्हियो कोन्हे। बस हिन खां वधीक हिकिड़ो जुमिलो न चइजे। ये कयो चिकन स्प्रिंग खणी अचो। न मैडम चिकन स्प्रिंग ना छो छो ना है असांजो मैनेजर नओं आयो आहे हुन इहे सभु आइटम बंदि करे छॾिया आहिनि। मैनेजर चेंज थी वियो आहे हुन मैनेजर खे वठी आ। यस मैडम। जी मैडम। सावल तू हिते? हाँ शहनाज़ मां हिन होटल जो मैनेजर आहियां। शहनाज़ पर मूंखे तोसां तमामु ज़रूरी ॻाल्हाइणो आहे।
सावल तोखे ख़बर है तुंहिंजे होटल जो मैनेजर आई वो होटल कंहिंजो? मूंखे सभु ख़बर आहे पर शहनाज़ मूंखे तोसां तमामु ज़रूरी ॻाल्हाइणो आहे प्लीज़। सावल सावल तू कुछ भी नथो समझी। मां शहनाज़ तू समझे छो नथी? मूंखे तोसां तमामु ज़रूरी ॻाल्हियूं करणियूं आहिनि। पर मूंखे तोसां कुछ भी न आहे ॻाल्हाइणो। शहनाज़ अमर खुश त आहियो न? तव्हां हिते कीअं? साईं शुक्र आहे रब जा मुंहिंजा वर साईं जी हाज़ुरीअ ते आई हुयसि। साईं तूं त चङो भलो आहीं न? हा अमर बस तव्हांजी दुआऊं आहिनि। हा साईं मौला तव्हांखे वधाईंदो। असांजे लाइ त तव्हां छपर छांव आहियो साईं। अमर सावल किथे आहे? साईं रब रखे सावल खे संदसि को बि अतो पतो ई कोन्हे को। के ॾींहं थी विया आहिनि साईं मुंहिंजूं त अखियूं ई ॾिसण खां तरसी वयूं आहिनि साईं। अमर तूं दिलि जाए कर अलाह कंदो सावल ख़ैर सां हूंदो। हा साईं वीचारो शहर जी नफ़्सा नफ़्सीअ में वञी फासी पियो हूंदो साईं। अमा सावल शहर में काथे थो रहे? संदसि को ख़त या चिठी त आयो हूंदो? हा साईं महीनो सवा संदसि चिठी आई हुई बाक़ी त मूंखे ख़बर न आहे अलाए किथे थो रहे। अमर तव्हां को उल्को न कयो। मां ॾींहं ॿिनि में शहर वेंदुसि सावल जी ख़बर चार लही ईंदुसि ऐं खेसि गॾु बि वठी वेंदुसि। हूअं बि मूंखे मेले जे लाइ सावल जी सख़्तु ज़रूरत आहे। साईं ख़त त घर पियो आहे हुजे हा त ॾियांव हा मन को उन में ॾस पतो हुजे हा साईं। अमर ख़ैर आहे मां सुभाणे तव्हांजे घर ईंदुसि तव्हां को उल्को न कयो। साईं मौला तव्हांजा वेढ़ा वधाईंदो सदाईं सुखिया रहंदव। साईं चङो मां हाज़िरी हा अचां। खड़ो
अरे बात हम सोच था खड़ो हीरो गजब आजमाने में हर बेल गजब आजमाने में हीरो गजब आजमाने में हीरो गजब आजमाने में हितरी तुम रस्म पीढ़े छो हितरी तुम रस्म पीढ़े छो ही कहिड़ो मज़हब आज़माने में हर बेल गज़ब आज़माने में हीरो गजब आज़माने में जलादा ॾिसूं हा माण्हुनि मंझि जलादा ॾिसूं ही खेल जब आज़माने में हर बेल गज़ब आज़माने में हीरो गजब आज़माने में